के? अरे हो गया तेरे ना। ठीक सै। अरे सीधी करके सीधी तो कर लो भाई। छोड़ दे। उसमें चोखो आओ च ना आओ, वे, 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 वे। सोच बड़ी, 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 वे, वे। कुछ आदमियां में एक जन ने हाथी बना दिया, हाथी बना दिया। कोई कह इसका पूंछ सही कोनी, कोई कह इसके पैर छोटे सै, कोई कह सूंड न्यू कोनी करया, उसने मिटा दिया। बोला, बनाइयो। भाव कहने का, श्रोता किसे कहते हैं, वक्ता किसे कहते हैं, दो मतलब इसके। श्रोता उसे कहते हैं जो 100 तारों में से एक तार बतावे, यो सुरमा सै अक यो कोनी, वो श्रोता होता है। वक्ता बखणिये ने भी कहते हैं, और वक्ता कहने वाला, श्रोता सुनने वाला। श्रोता वो है जो, वह एक छोटी बात है, थोड़ा टाइम खराब करूंगा आपका, मैं सांगी शुरू कर दूंगा। के सी शर्मा ने सारे जाणे हैं, यो गवाह है, ये राम का आयो रहा। उसका आगे चाहे कितना ज्ञान पलट लेंदे, लेकिन लख्मीचंद की बातां तै सिवाय और नहीं मान्या करता क्याहें ने भी। दो में खिंचा करता, एक तो जो घड़व्या पै गांदा उन पर खिंचता, अर एक जो लख्मीचंद की बात नहीं गांदा उस पर खिंचता। इब रेल गेल टक्कर कौन लावे, उसकी फूफा ने कौन कहवे, अक गाण दे हमने। क्यों? वो घणा बड़ा अफसर है, डीसी चेले उसके। तो मेरा सूत बैठ गया चंडीगढ़। एक मैं था इस प्रणाली का, बाकी एक बाजे नाई की प्रणाली का था महावीर स्वामी, बाकी सारे पंडित जी गाणिये थे। तो मन्ने रिक्वेस्ट करी अतिरिक्त डायरेक्टर बाल सिंह बलहारा से, मखा जी पंडित जी ल्या दे एक बार मेरे सांग में, पंडित जी क्यों आवे? बेरा नी उसने हाथ जोड़े उसका आगे, बेरा नी उसने रिक्वेस्ट करी, ले आया उसने। यो जो आज सांग करेगा छोरा, बण दे पीछे सांग की बात। मैं बोला जी, सारी जनता से मेरी रिक्वेस्ट है, मैं एक रागनी गाऊंगा, उसमें कमी निकालें। जो उसमें कमी हो आदमी काढ़ियो, अक यो काफिया न्यू नी, न्यू होना चाहिए, न्यू नी, कोई गलत सै भाई, तो आज तै मैं रागनी गानी छोड़ दूंगा। क्या हो गया भाई? सुनो, के भी हो? हैं? अच्छा, जा तो खड़ा के न्यू। अच्छा, खड़ा रहो फिर तो। तो फिर रागनी गाई मन्ने। पंडित जी ने दो सांग दिए मेरे ताईं, 2100 रुपये दिए। तो भाव कहना के है, या तो एक बात, कल सांग होया, 20 तो न्यू काढ़ तोड़ पाड़ दिया, एक आया, मेरा परेशान समझ में कोनी आया कि उसका बोल के करूं मैं। आज सांग सुना रहे हैं आपको, सुना सुनाया। अर्थ मर्दन शहर आबाद, जहाँ के राजा हेमरथ, जिसके लड़के का नाम कनकट। कावेरी शहर के अंदर राजा सूरज सिंह, जिसके लड़के का नाम रुक्मण, रुक्मण। देशांतर से राजकुमार अपने फोटो भेजते हैं उसके पास। वो पतिव्रता थी, सुंदर थी, कि मेरे साथ शादी करे। कोई फोटो पसंद नहीं आता। उधर हरिसेन महाराज। हरिसेन महाराज राजपाट छोड़ करके बियाबान जंगल में तपस्या करते हैं। वन में पैदा होने से एक कन्या, उसका नाम रखते हैं वन देवी। वन देवी। मंगलोत के राजा हरिमर्दन शक्ल से बहुत भद्दा है, जो कुछ कमी थी वह चेचक ने पूरी कर दी। क्या वो अपना फोटो भेजता है, ये सांग शुरू होता है। एक बार गौ माता का नारा, शाबाश। बोलो श्री गौ माता की जय हो, खेड़ाले की जय हो। कोई नहीं बोला। बोले नहीं। बोले नहीं। भूल गए। मुंह तो सारे लग रहे हैं। बोलेंगे। संदोखनाथ महाराज की जय हो। गुग्गा पीर महाराज की जय हो। चांदूदास महाराज की जय हो। चंद्रदास महाराज की जय हो। हरदयाल दास महाराज की जय हो। श्याम बाबा की जय हो। चलो जी। चलो भाई। अरे मैंने सुना है कावेरी शहर में हाँ। राजा सूरज सिंह की लड़की, हाँ। जिसका नाम रुक्मण, रुक्मण। वो फोटो देख के शादी करती है। करती है। एक फोटो हमारा ले जाओ। अच्छा। और दाव जाते ही फिट आवेगा। अच्छा, एल्बम में से ले जाओ। हाँ, एल्बम में से निकालेंगे। हेलो। हेलो। गांव बांबड़ा से बहुत से कलाकार बचपन से सांग देखते आ रहे, मेरा बड़े अच्छे श्रोता भी हैं। सोमवीर 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। मैंने कहा रुक्मण, जय हिंद। जय हिंद। आइए लकारी, कहाँ से आए हो? मैं मंगलावतपुरी से आया हूँ। कहो, किस लिए आए? ये अली मर्दन महाराज का फोटो लेके आया हूँ, अली मर्दन का। हेलो। हलकारे! जी हाँ। इसके अंदर तो बहुत सी कमियां हैं। हे महारानी, इसके अंदर तो एक भी कमी नहीं है। बहुत सारी कमियां, शर्म नहीं आती आपको? क्यों? सुनो मेरी बात। हेलो। क्या कमी है? पतिव्रता नै पति की जरूरत है और सती धन माया ना। और किस राजा का फोटू सै यो, मेरी समझ में आया ना। पतिव्रता नै पति की जरूरत है और सती धन माया ना। ओ किस राजा का फोटू सै यो, मेरी समझ में आया। जमाओ ना मां। हलकारे, पतिव्रता नै पति की जरूरत है और चाहती धन माया ना। किस राजा का फोटू सै यो, मेरी समझ में आया ना, नहीं आया। और मन माने नै पसंद करूंगी, इसमें के ढंग ताणा सै। एक बार यो बखत पढ़ के सोबे ब्याह करवाणा सै। काला रंग लेकन री चेतक, भूप आंख तै काणा सै। शकल देखते डर लागे इसका, इसा कसूता बाणा सै। ओए, शकल देखते डर लागे, इसा कसूता बाणा सै। और जब फोटू खिंचवावण लगा, अपना मन समझाना। किस राजा फोटू सै, मेरी समझ में आया। ओ पतिव्रता नै पति की जरूरत, चाहती माया ना। किस राजा का फोटू सै यो, मेरी समझ में आ। और क्या कमी? इसी कसूती डोर पति की, पकड़े पाछे गले का कुछ लुटे नहीं। जो पहले न भेटे होते उनका प्यार मुलाजा घुटे नहीं। और सारे दुख ओटे जा सैं, बालम का दुख उठे। और सारे ओटे जा सैं, बालम का दुख उठे नहीं। के दुनिया पाणी की भरगी और दूसरा ओ पाया ना। राजा का फोटू सै यो मेरी समझ में आ। ओ किस राजा का फोटू सै यो मेरी। मेरी पसंद में आ जाते या ऐसी तस्वीर नहीं। कूड़ अजड़ मन्नै शकल दिखती, या दिखे छैल अमीर नहीं। राज कंवर ओ जोड़ी का और जाती जागीर नहीं। और सांप लिकड़ जा आगे कहते पिटती फेरे लगी। ओ सांप लिकड़ जा आगे तेरे, पिटती फेर लकीर नहीं। और दूसरा फोटू ल्याओ, यो मेरे मन में। किस राजा का फोटू सै यो मेरी समझ में आया ना। कर गया बिनौला के पूरे। मेरी पसंद में आ जाए रे, इस नकल की मूरत ना। और इस तै भली कवारी अच्छी, ब्याह की मन्नै जरूरत ना। मन माने नै पसंद करूंगी, इसमें किमे जरूरत ना। और गऊ गधे नै पास खड़ा करे, कदे मिलण की सूरत। ओ, गऊ गधे नै पास खड़ा कर, किते मिलण की सूरत ना। के धनपत सिंह गुरु का बैरी, कदे सभा में गाया ना। हलकारे। रुक्मण, ये चौथी बात की कह दी तन्नै? मेरी पसंद में आ जाए तो इसे नकल की मूरत ना। कोई सुथरी मूरत होंदी तो समझ में भी आ जा। इस तै भली कवारी आच्छी, ब्याह की मन्नै जरूरत ना। मन माने नै पसंद करूंगी, इसमें किमे जरूरत ना। गऊ गधे नै पास खड़्या कर, कदे मिलण की सूरत ना। कह धनपत सिंह गुरु का बैरी, कदे सभा में गाया ना। ये फोटो मेरे को पसंद नहीं है। क्यों? इसके झाड़ झाड़ के पांच जूते लगाती हूँ मैं। और आप भी यहाँ से चले जाओ, जाओ। ठीक है। जाओ। चला जाऊंगा। वैसे शादी तो करवा लेती। नहीं। मैं भेजा उसने इतनी दूर। जाओ। अभी जा रहा हूँ। महाराज नाम। इसने बोलूं, इसे ना बोल रहा हूँ, तन्ने थोड़ा। महाराज राम। अरे मलकारे, आ गए हो? हाँ, देखो भाई, इसकी शादी की पूछ करण खातर जा रहा था मैं। ये हो महाराज। हाँ। देख लो। अरे हलकारे। जी महाराज। हमारा फोटो लेके गए थे। हाँ जी, गया था मैं। शादी कब की है? हैं? शादी। शादी? हाँ। जब मैंने जाके ना आपका फोटो दिखाया। हाँ। ओए होए होए होए। क्या? रुकमण को तो देखते के साथ फोटो पसंद आ गया। अरे क्यों नहीं यार, पसंद आने काबिल मैं लड़का हूँ। हाँ। और बोलो। और हंसो। क्या था? हंसो, पसंद आ गया। अरे हंसे तो गए, पहले संदेश तो सुनाओ, शादी कब की है? हाँ, शादी तो बताएंगे। आपके फोटो की हाँ। इतनी इज्जत करी। अरे क्यों नहीं, इज्जत करने काबिल मैं लड़का हूँ। इतनी इज्जत करी। कितनी? मैं तारीफ भी नहीं कर सकता। अरे बताओ, बताओ यार। आपके फोटो के झाड़ झाड़ के पांच जूत मुंह के ऊपर बड़ाए, बैठ। पांच? पांच जूत। अरे तू कहाँ मर गया था कमबख्त? मैं तो मर गया था नहीं। और? फोटो का जूत जूत नहीं। और? और मुंह में भी मूत दिया। ठीक रहेगी। ठीक है। सही रही। हाँ, उलझन आण लग गया था। हाँ, मैं तो उरा था, तेरा मुंह में मुत्या होगा अभी। नहीं, नहीं, फोटो के। अच्छा, फोटो के। हाँ। चलो। कहाँ? देखेंगे साली को शादी क्यों नहीं करती। अच्छा। और क्या? अभी? अभी चलो। हे महाराज। हाँ। शांत रहो। शांत नहीं बिल्कुल रहा जाएगा यार। ओ, देख ले, डट जा। अरे मेरे को लेके चलो। चाल भी तो आगे। आगे तो रास्ता का तेरे को पता है। अच्छा। हाँ, चलो। तो सदा ही पाछे रहा। अरे पाछाला भी काम ठीक हो, आगे चलता हूँ। अरे महाराज, मैं आपको पकड़ के ले चलता हूँ, आओ ले। हाँ, चलो आप पकड़ लो। अभी पकड़ूंगा। ए, मैंने कहा रुकमण, जय हिंद। जय हिंद। फिर आ गए। मैं अकेला नहीं, हमारे महाराज आ चुके हैं। तो आने दो। हैं? आने दो। अंदर? आने दो। महाराज। हाँ। रुकमण तो आपको अंदर बुलाती है। हैं? अंदर। अंदर बुलाती है? हाँ। अंदर चले जाएंगे फिर, क्या बात है? जल्दी जाओ। आइए महाराज, तशरीफ रखिए। अरे तशरीफ, तशरीफ क्या, मैं तुझे भी रखूंगा। ये क्या बदतमीजी? अरे ओ रुकमण। क्या है? ये हमारा हलकारा फोटो लेकर आया था, शादी से क्यों नाट गई हो? ओहो, तो आप हो महाराज। हाँ, हाँ, क्यों नहीं? अरे तौबा तौबा, पीटो अपने मुंह को। क्यों? आपका तो ढांचा ही बेकार है। अरे ठहरो, ढांचा एकदम से तैयार है। कैसे? हाथ की जगह हमारा हाथ देखो, पाँव की जगह हमारा पाँव देखो, वाह। लैटर बॉक्स की जगह हमारा लैटर बॉक्स देखो, वाह। और कुछ देखना हो तो झोले के अंदर देखो। हाँ। आपके अंदर दो चीजें नहीं है। वो क्या? शर्म और लिहाज। वाह। वो भी तेरे को दिखाऊंगा, दिखा दूंगा। शर्म और लिहाज। अरे वो आंखों में होती है, बदतमीज। आंखों तो हमारी बिल्कुल ठीक ठाक है, और रही लिहाज शर्म की बात, तेरे को वो भी दिखा दूंगा। मैं क्या कह रही हूँ? हाँ, हाँ। चलो। अरे रुकमण। भागो यहाँ से। क्यों भागूं? अरे ठहरो। चलो। अरे, अरे, रुक तो जा, रुक तो जा, प्यार से बात कर डार्लिंग। अरे रुकमण। क्या है? मेरे से शादी करवा ले। वरना? वरना। क्या करोगे? जो भी राजा तेरे को ब्याहने के लिए आएगा। जो भी राजा मेरे को ब्याहने के लिए आएगा। साले को रगड़ रगड़ के, हाँ। रगड़ रगड़ के, हाँ। सुंडी के लगा के मार दूंगा। वाह। चलो निकलो, चलो भागो, भागो, चलो। अरे यार रुकमण। चलो। अरे सोच लो। हैं? ए महाराज। अरे रुकमण। महाराज। सोच ले। अरे निकल जाओ। अरे ठहर तो, एक बार शादी करा ले, फिर तलाक ले लिए। भागो ना, चलो। अच्छा चलो। महाराज, क्या हुआ? अरे यार हलकारे, हाँ। अब बात ते गुस्से में हो गए यार। हाँ? गुस्से में काम चलता है दो तरीके से। किसे, किसे? एक तो प्यार से, हाँ। एक गुस्से से। हाँ। यार गुस्से में हो गए, प्यार से पूछेंगे। हाँ, बड़ा मुस्कुरा के ना देख। और? जाऊंगा। हाँ, मुस्कुरा। रोण की ढाल नी। रुकमण। क्या है? हम पे करवा लेने एक बढ़िया। भागो। हट। चलो। अब बहन चोदी चल रहा। ए! देखेंगे। गंदा बोलता है। गंदी हुआ बोले यार, मारे थी। चलो, देखेंगे साली को शादी कैसे कराएंगे। बोली? अरे मंत्री। हाँ। जी महाराज। मैंने सुना है। क्या? रुकमण है जो फोटो देके शादी कराती है। जी महाराज। जाओ, मेरा फोटो देके जाओ। अभी जाता हूँ। ध्यान रिसेला का रुकमण धोरै आ गया। मैंने कहा, रुकमण जय हिंद। जय हिंद। मैंने सुना कि आप देश विदेश से फोटो मंगाती हो। जी हाँ। पसंद करती हो। जी। मैं एक फोटो लेके आया हूँ। दिखाना। देखो। अरे मंत्री, हाँ। ये फोटो मेरे को पसंद है। पर मेरा तेरा के गोत मिला था? ए! कहाँ के रहने वाले हैं? ये है अर्धमर्दन सहराबाद। अर्धमर्दन सहराबाद। जहाँ के राजा हेमरथ, हेमरथ। उसके लड़के कनकरथ। ठीक है, तू बैठ। रे नायका। अरे कौन बोल रहा है? आहा, बुआ। हाँ भाई। अरे किमे बाल बूल बनवाने थे। हट। बड़का के। भाई तू जा अर्धमर्दन सहराबाद। हाँ? जहाँ के राजा हेमरथ। अरे। उसके लड़के कनकरथ। ले मेरे ब्याह की चिट्ठी ले जा। टेम कोनी बुआ। क्यां तै कोनी टेम? अरे फुर्सत कोनी। रे के करे तू? चौधरी बोड़िया में। हाँ। काम लाग रहा हूँ। के काम लाग रहा है? अरे कटड़े की सेब बनाऊँ हूँ। बनी? बनी कड़े, ब्लेड टूट लिए चार। है। कटड़े का नहीं बाल एक भी पाट्या। ठीक भाई, जा तू इब ले। जा। अरे किमे भाड़ा तोड़ा? मैं है इसके, जा तू। चिट्ठी में। हाँ जा। ठीक है। महाराज जय हरनाम। ओ मौसा राम राम। तेरी माँ की तेरी की। अबे सगाई लेके आ रहा, मौसा नहीं हो गया। ओहो, तो छोटा का साला सै। हाँ। हाँ, देखियो बैठा तेरा जीजा, देख ले। हाँ, हाँ। ठीक है, मेरा तो और यू साला रखो। देख ले। हाँ, बोल, कैसे आया भाई? आपके लड़के की शादी लेके आया हूँ महाराज। सुनो, शादी लेके आया? हाँ। अरे शादी क्या होती है? शादी? हाँ। शादी का नहीं बेरा। आपके लड़के की तीमी आएगी, तीमी। तीमी, तीमी क्या? वाग बालन की? अरे डार्लिंग। डार्लिंग? हाँ। क्या होती है? Wife. Y, Y, Y. Y तेरी बेबे नहीं को, वाई, वाई। वाई। वाइफ यानी बहू। बहू? हाँ। ठीक है। बहू का भी नहीं बेरा। ना। आ कुंगर तेरे छोरे तै दुआवांगे बालक बनाने की मशीन। अरे हरामजादे, ये बोल, राजकुमार के महारानी आएगी। हाँ, पर भाई तो रानी। हाँ, भाई तो, भाई तो। हेलो। रानी तो हराम दे को मारे तो नैन हरी है। हट, पागल का बच्चा। हेलो। हाँ। हेलो। राजकुमार के पास चला जा, अगर जो शादी मंजूर हो गई, हमें कोई नहीं। ठीक है। जाओ। महाराज जय हरनाम। कौन? NAI। मतलब? यानी नाई। मेरे को शेव बनवा रखी है। शेव तो कोनी बनानिया मैं। और? बाल काटनिया कोनी, मैं तो ब्याह की चिट्ठी लेकर आया हूँ। मैं नशे अंदर डॉन हूँ, मेरे पिताजी से बात करो। दारू पीवे है। बाबू भी दारू पीवे, बेटा भी, छोरी का फोटो आ गया समझ में। महाराज, आपके पिताजी मिले थे। क्या बोले? वो बोले, जैसे लड़के की राजी, वैसे हमारी राजी। कौन है शादी वाली? रुकमण। ये देख, फोटो है? फोटो है, छोरी के बाल बाल उड़ रहे, नहीं कोई कमी नहीं। सांग में। शादी लेके आए हैं? हाँ, शादी। अरे, जा मेरी पार। हाँ। बसा की। महाराज, ओए। अच्छा काम आया, शादी लेके आया, चाह की ना पानी की, रोटी की ना टुकड़े की, हम के मोरे लाग गया कुंगर करने। या जरूर कराएं भाई। क्या करेगा या? या मेरे करी ना करिए। क्यों? इसे का काढ्या फिरूं मैं घरां ते। या चौथी पीढ़ी होगी ठाया फिर। ठाया फिर है। इसते काम चल रहा है। इसते। फिर तो दो आन के देखते नहीं। साइड बोले। बोला मास्टर जी। ए राजा मेरी पार बसा की तै, थारी रुकमण ब्याह लूंगा। चालिए रे दूर मंजिल कावेरी की गोद में लूंगा। ओ मेरी पार बसा की तै, रुकमण ब्याह लूंगा। दूर मंजिल कावेरी की गोद में लूंगा। रुक्मण ब्याह लूंगा। और दूर मंजिल का कै बारी की? 2 दिन में लूंगा। ए महाराज, दिन में तो आ लेगा, आपकी जात के है जात। मेरा ब्याह लेके आया। या रग छोड़ दे। मेरी ये जात पूछे है। ए महाराज, छोरी का फोटो आ गया समझ में, इस करके जात पूछूं, आप राजा हो, राजा तो कुजात भी हो जा करे है। असली हूँ। असली कौन? कौन है? कौन है? सुनो लोगो, राजपूत की कहानी, कैसे कैसे राजपूत हुआ करते। असली हूँ। असली कैसे? म्हारी सै, म्हारी सै रजपूतां की जात, म्हारे में होया करे कर्म। रजपूतां की जात, म्हारे में होया करे करम। ए रजपूतां की जात, म्हारे में होया करे करामात। ओ क्या है परभात मैं अपनी बारात सजा लूंगा। चालिए दूर मंजिल का मेरी की, फिर मैं आ लूंगा। बसेगी तो थारी रुक्मण ब्याह लूंगा। दूर मंजिल का मेरी की तो फिर मैं आ लूंगा। ए महाराज, बेरा पट ग्या, राजपूत है, छत्री है, ले फिर मेरा नेग दे नेग। भाई बीरू, 100 रुपए से मान सम्मान का धन्यवाद। विक्रम फौजी साहब, 51 रुपए से मान सम्मान का धन्यवाद। प्रधान जी, डॉक्टर हुशियार सिंह, डॉक्टर हुशियार सिंह आदरणीय, 100 रुपए से मान सम्मान का धन्यवाद। अनिल बीडीसी हमारे भाई, 100 रुपए से मान सम्मान का धन्यवाद। हरिओम वकील साहब, हमारे भाई एडवोकेट, 100 रुपए से मान सम्मान का धन्यवाद, धन्यवाद। हाँ। बहुत अच्छे कलाकार हमारे आदरणीय हमारे मामा जी राममेहर सिंह दुबलधन से 101 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। ले नेग। इब्बे शुरू हो गया। बिल्कुल महाराज। ओ दिल कपटी समझाऊं तेरे, लागे ध्यान लगाऊं मैं। दिल कपटी समझाऊं तेरे, लागे ध्यान लगाऊं। ओ दिल कपटी समझाऊं तेरे, लागे ध्यान लगाऊं। और? जिस रोज ढूका पे आऊं, सबके नेग चुका लूं। गा चालिए दूर मंजिल का मेरी की। रुक्मण ब्याह लूंगा, दूर मंजिल का मेरी की, दो दिन में आ लूंगा। हाँ। अशोक फौजी साहब 200 रुपए से मान सम्मान करते हैं। फौजी साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ए महाराज। हाँ। रोटी देंगे छह, फुर्सत चाहिए राम ते। बंसी, हमारे भाई पंत साहब, बहुत अच्छे श्रोता, 100 रुपए से मान सम्मान, धन्यवाद। एनके स्टूडियो, नरेश मंडाना, जो आप ये सांग देख रहे हैं, 2-4 दिन में एनके स्टूडियो आपको देखने को मिलेगा। 100 रुपए से मान सम्मान, धन्यवाद, धन्यवाद। छह रोटी देंगे, छह। रोटी दिया नौ। हाँ। ओ लागूंगा पक्के डेरे रे, मेरे इतने बोल बतेरे। लागूंगा पक्के डेरे रे, बस इतने बोल बतेरे। लागूंगा पक्के डेरे रे, इतने बोल बतेरे। और? मैं तो आधा ले लूं। हाँ, के? आधा ले लूं फेरे, जब थारे घर पे आ लूंगा। ए महाराज, मैं तो नाई का हूँ, कदे महाराज मोड़ बांध गए। कावेरी की दो दिन में आ लूंगा। रुक्मण ब्याह लूंगा। दूर मंजिल कावे दिन में आ लूंगा। 200 रुपए पहले, 100 रुपए से और मान सम्मान करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। हाँ। ए महाराज, आप कह रहे ख्वाहिश, फरमाइश, डिमांड पूरी होगी। हाँ। एक फरमाइश हमारी भी है छोटी सी। मेरी कोई फरमाइश नहीं। हमारी तरफ से है छोटी सी। के? बरात में सांगी लाइए हांडी, गाम में बांदर बांदरी आला आ जाओ, गुड़गुड़िया के तमाशे आला आ जाओ। म्हारी छोरी इसी है, साबत गाम के उठड़े फोड़ के गेर दे। सांगी लाऊंगा सुपरस्टार। कैसे? कौन लाऊंगा? कौन? हाँ। मैं दूंगा धजा धर्म की टांग, बेशक ले लिए तेरा मान। धजा धर्म की टांग, बेशक ले लिए तेरा मान। धजा धर्म की टांग, बेशक ले लिए तेरा मान। सांगी। सांगी। धरपत सिंह। धरपत सिंह का सांग रे जमना दा जमना लूं। गा चालिए दूर मंजिल कावेरी की, दो दिन में आ लूंगा। चौथी बात सुनाइए महाराज। बसई से धर्मवीर भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। चौथी बात। धजा धर्म की टांग, बेशक नेग लिए तेरा मांग। हाँ। धनपत सिंह का सांग जमनादास बना लूंगा। ठीक। चालिए दूर मंजिल कावेरी की, दोनों में लूंगा। शादी मंजूर है? हाँ, शादी मंजूर है। ए छोरियो! ओ के बात है ताऊ? सारी उठ लो जितनी फरड़ फांदड़ हो। के बात है? बेटी। हाँ। चलो छोरे ने बारने बिठा दो। ब्याह गया था रे। ए बेटी, ब्याह ने तो तीन दिन हो गए। ए कदे उठे, कदे बैठे। के? साबत भाईचारा। अच्छा। ठीक, और चलो बारने बिठाओ छोरे ने। ओ ताऊ। हाँ। मैं कोन्या चालती। हैं? क्या या कोन्या जांदी? मैं तो कतिए कोनी जाऊं। क्यां तै बेटी? मेरी तो आंगली दुखे से। आए बेटी, आंगली के लगे गीत गाने हैं। मैं तो उरे धर के गाया करूं। अच्छा, जब गाना गावे तो उरे धर के गाया करे नी। हाँ। ए उरे और दे देंगे किमे धरण ने। हैं? फिर बेटी कोई नहीं, म्हारे ते भी काम पड़ेगा किते न किते। ताऊ। हाँ बेटी। म्हारी धार काढ दे। फुर्सत कोनी बेटी, चल। म्हारी नहीं, म्हैस की। आहो। हाँ फिर। इनकी म्हैस की धार काढ्या। म्हैसे की और इसके थन के मुट्ठी में आ जाएंगे। ए छोरी, के के धार काढ दूं? हाँ, धार काढ दे। फुर्सत कोनी। क्यां तै के करे ताऊ? ए जीभ दुखे जीभ। फिर जीभ के लगे धार काढनी से? सै नी बोली। क्यों? क्योंकि जीभ के लगे धार काढनी से। हाँ। जे थारी म्हैस उखड़गी, हाँ। पुचकारी तेरे चुचड़ां के ले दूंगा। हैं? तो क्या शादी में गाने गाने होते हैं? शाबाश। क्या सुबह को सांस आता है? हाँ। ओ ताऊ। हाँ। तू के करे है? अरे तम के करो हो? हम तो तेल चढ़ावां हां। पर मैं भी भाई के तेल चढ़ाऊं। कदे पाछे को तेल चढ़ा करे के? ए बेटी, को आगे को चढ़ा दे, को पाछे को चढ़ा दे, चुकड़ से चिकनाई होनी चाहिए। ले मेरा नेग दे। हैं? नेग दे। तने क्या गिरा था ये? भाई के चावल मारे थे। चौल मारे थे? हाँ। पर 1 क्विंटल चौलां की इसी तिसी करगी, गाम के छोरटां की साल ले आई और के लेगी? ताऊ। हाँ। देखिए, मेरा भी नेग दे दे। तेरा क्या है? मेरा? हाँ। 5100 रुपये। 5100 तने क्या करा था? मने स्याही घाली थी। अच्छा, तेरा देवर के स्याही घाली थी? हाँ। इस बात के 5100? 5100। आए बेटी। जी। आए, वो चुग्गा किसका था ये? वो थारा। और उसमें बाता? वो भी थारा। और तेल? वो भी थारा है। जमायन? वो भी थारी है। फिर तेरी ऊँटनी भाड़ा करी थी? भाई रोई के जब मेरी आंगली थी ने। हाँ। जे मेरी आंगली में पो देंदी आंख में। अच्छा, आंख में आंगली मार के फोड़ देंदी। तो काणा नहीं फिरे। ठीक बेटी, तो आंगली के 5100 मांगे है? हाँ। लखन दियो, मैं तेरे दोनों गुंठे दे दूं, एक अठन्नी भी ना दिए। थारे घर क्यां के दिए? बाजण दे ना बाजा। तो क्या याद करो उस बात को, मंत्री छोड़ के नहीं, खुले पीछे छोड़ के, मंत्री छोड़ दो। याद करो उस बात को कि कहा था अली मर्दन ने, रुकमण तेरी शादी नहीं होने दूंगा। अनिल, बरात सजा के क्या जंगल बियाबान। तो क्या बियाबान जंगल में मिलते हैं। अरे छोड़ गए बालम, हाय अकेला छोड़ गए। क्या भाई ये? ओ ये खबर छपवा दो अखबार में, पोस्टर लगवा दो बाजार में, एक ताऊ एक ताई धसे पड़े तगार में। बात करो वैसे। अरे, ये तो कोई रेल बच्चा बगागी। अरे रेल नहीं तो अंदर अंदर दिखा रहा है। अरे कौन है, कहाँ से आया, क्या पहले मतलब है? तुम बताओ, तुम कौन हो, कहाँ से आए हो? ये हमारे महाराज हैं। और तुम? मैं इनका मंत्री हूँ। मैं मंत्री संतरी से बात नहीं करता। क्यों? तुम्हारे महाराज से इंट्रोडक्शन कराओ हमारा। ये कनकृत महाराज हैं। अच्छा? हाँ। ठीक है। अभी मिलाता हूँ। अरे आओ भाई साहब। अरे आओ भाई साहब, अरे ठहरो, आपको हाथ मिलाना नहीं आता। ऐसे करो, गूठा मिलाओ, घुमाओ, खुश। खुश। दाना खाते हो, भूस। अब बूढ़ी कहाँ जाते हो? हैं? ये सब मेरी बारात है। अरे भाई साहब, मेरी शादी है। तुम इतने दिनों से राजा सूरज सिंह की लड़की है। अच्छा। रुक्मण उसका नाम है। रुक्मण के साथ आपकी शादी? हाँ। अरे तौबा तौबा यार, किस कमबख्त का नाम ले दिया? क्यों? तन के तो क्या, संदूक के भी कपड़े झड़ गए यार। क्यों? अरे उसके साथ मेरी शादी हो गई होती। कोई किसे की होई कदे, कोई किसे बे होई कदे। होगी होंदी कैसे? रुक्मण के साथ मेरी शादी हो गई होती। अच्छा। मैं मेरी माता को बाने साने बिठा के, लिबर्टी का जूता पिन्हा के और बारात लेके मैं पहुंच गया। भाई साहब, हाँ। बारात लेके मैं पहुंच गया। बोले पंडित जी, लाओ लड़की को। इब लड़की ने लावा खरड़ खरड़ खंचे। और थी को बवाल था? बेरा नी भाई, किसे कुत्ती का पाछा तोड़ रखा था। आपने उठाया घूंघटा? वो मेरे पास में लाके रख दी। बैठा दी। मेरे को सोचा अपने होने वाली डार्लिंग का, होने वाली तीमी का जरा मुखड़ा तो देखें। आपने उठाया घूंघटा? मेरे को उठा घूंघटा और मुस्कुराई। कैसे? ऐसे। ओए हो। तो इतना भुंडा हुआ, कितनी भुंडी होगी। अरे बहुत बुरी, इसीलिए तो कहता हूँ। तो क्या इस अर्थ को खाली ले जाऊं? खाली क्यों ले जाए? और? लकड़ी को सगा भर के ले जा। अरे को मैंने जनानी चाहिए, मैं शादी नहीं करता उसके साथ। जनानी? हाँ। जनानी बर किसे कुतिया के घुंघरू बांध ले। फटाफट है। हैं? हाँ। ठीक है भाई साहब, किसे लड़ाई के वियोग में हरिसेन महाराज अपना राजपाट दान में दे के और वन में के तपस्या करते करते काफी वर्ष बीत चुके हैं। उसके एक लड़की को तो क्या बनदेवी फूल तोड़ने के लिए आती है? राम राम बात करो। बेटी बनदेवी, बेटी, मेरा पूजा का टाइम हो गया है, जल्दी से। शाबाश भाई। जो आज्ञा। बनदेवी। शाबाश। ओ कहने तैयार देखूं और बाग की बहार बाबा फूल तोड़ ल्याऊंगी। हो बनदेवी, ओ कहने तैयार, ओ बाग की बहार बाबा फूल तोड़ ल्याऊंगी। हो बनदेवी, ओ कहने तैयार। और एक कन्या कंवारी धर्म पे डटी। वर दे। ओ मेरी छोरी का मालिक वर दे। और खानदान और अच्छा सा घर दे, कर दे जोड़ी ने पार, मैं गूथूं फूलां के हार, जाके शिव जी पे चढ़ाऊंगी। हे रे, देवी, ओ बाग की बहार बाबा, फूल तोड़ लाऊंगी। देवी, ओ घूमे गाम के तालाब जाती। ओ घूमे गाम के तालाब जाती। और तंबू गड़ रहे, डटे थे बाराती थी, हाथी घोड़े की रार और था बीच में राजकुमार, उसते बोलूं और बतलाऊंगी। बण देवी ओ कने तैयार। बाग की बहार बाबा, फूल तोड़ लाऊंगी। ओ बण देवी। कहे धनपत सिंह सांग का धंधा। ओ धनपत सिंह सांग का धंधा। और इसा ना कोई देखा था बंदा, थी चंदा सी होनहार, देखते आंख हो जा चार, उसते मुस्कुरा रह जाऊंगी। मैं बण देवी। अरे आजा बहू, आजा बहू। खड़ा है। आजा बहू। कहाँ? आजा बहू। ए देख स्यामी। ओ। आ बैठो। बैठ गए। 3.5। शाबाश भाई। 3.5। अरे तू सै किस राजा की लड़की? ओ, क्यों तेरी तबीयत भड़की? रे तू सै किस राजा की लड़की? ओ, क्यों तेरी तबीयत भड़की? के मैं लाचार हो गया, मन्ने भी प्यार हो गया। रे मैं लाचार हो गया, मन्ने भी आए प्यार हो गया। ओ किस राजा की लड़की, क्यों तेरी तबीयत भड़की? मैं लाचार हो गया, मन्ने भी प्यार हो गया। तू सै किस राजा की लड़की? क्या बोला है? तू सै किस राजा की लड़की? क्यों तेरी तबीयत भड़की? मैं लाचार हो गया। मन्ने भी प्यार हो गया। मैं आपसे कुछ पूछूं? पूछो। सुनो। एक बात नहीं, 100 बात पूछो। ठीक है। हाँ। किस राजा का बोलो भाई। जाया तेरा और कौन सा शहर सै, शहर सै। फौजी, छोड़ दे, पीछे छोड़ दे, इधर दे। अरे मैं तो औलिया सूं, देखे औलिया सूं, तेरा मन्ने क्यों समझे गैर सै, गैर सै। बता तेरे लगी क्यां की चोट। ए बाबूजी। हाँ, हाँ। क्या है? तेरे लागी क्यां की चोट? चोट। शर्म आवे है। किससे? डर लागे है। क्यों? आंख मीच, सीधी खड़ी हो। मर्रा बटे बात चाला उरे तै। हाँ। आंदी, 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 उरे तै आ जे। फिर? डर लागे है। क्यों? आंख मीच, सीधी खड़ी हो। फिर को। बता तेरे लगी क्यां की चोट। तेरे ये रे पतले पतले होठ। बता तेरे लगी क्यां की चोट। तेरे सैं ये पतले पतले होठ। जणू। जणू कोए लाल पीप सी रे भड़की। किस राजा की लड़की। हमारे आदरणीय डॉक्टर हुशियार सिंह जी 200 रुपये से और मान सम्मान कर, धन्यवाद। विक्रम फौजी हमारे भाई 101 रुपये से मान सम्मान कर, धन्यवाद। अनिल बीडीसी हमारे भाई काफी नाम पहले 100 रुपये से और मान सम्मान कर, धन्यवाद। हरिओम वकील साहब हमारे भाई 100 रुपये से और मान सम्मान कर, धन्यवाद। अंकल जी के नाम? राजेंद्र, गजेंद्र फौजी हमारे अंकल जी आदरणीय 200 रुपये। थानेदार साहब 200 रुपये से आशीर्वाद देते हैं, धन्यवाद। और कुछ रहा तो नहीं, बोली बोली रह गया बस। हाँ, जय साहब, मैं जा रही हूँ। सोमवीर बमड़ा गांव से 100 रुपये हमारे ढोलक मास्टर सुभाष के नाम देते हैं, धन्यवाद। धन्यवाद। बहुत अच्छे। आपने कहा, मैं कहूं? जैसे मैंने पूछा आपसे। मैं पूछूं? तहजीब से। पूरा। पूछो। किस राजा की, तू तै किस राजा की लड़की? किसे राजा की लड़की। शाबाश। साहब जी। हाँ। मैं आपको पहचान गई हूँ। पहचान गई? हाँ। कैसे? आप उनमें से तो नहीं हो? उनमें से। हाँ। कैसे? ले सुनो। बोल पकड़े। किसे राजा का अरे क्या? कौन सा शेर से? शहर से। मत ओ लिया सूं, बाबा ओ लिया सूं, तेरा मने तू समझे गैर से, गैर से। प्रजापति मनु राजा। बोल मास्टर जी। बन में आ गया, आ गया। ओ। सती सतरूपा दिखा से मने तेरा भेद पा गया, पा गया। बता के तू है विष्णु भगवान। अरे आ जा लक्ष्मी मेरी जान। बता के तू है विष्णु भगवान। अरे आजा लक्ष्मी मेरी जान। कैसे? तू ते देखे हो आशीर्वाद की। रे मैला सार हो गया, मने भी प्यार हो गया। तू से किस राजा की। जय हिंद साहब, मैं जा रही हूँ। अरे सुन तो, सुनो। बाबा के लिए फूल ले जाने हैं पूजा के लिए। जो बात बतलानी थी बात। जो मैं कहना चाहूँ था, हाँ। वो तो मैंने कही है कोनी। क्यों नहीं कही? बस ये अंदर सीधा दिखा करो। क्यों नहीं कही? के कोनी कही? के? सुनो जी, हरिओम। जणू। जणू नाम सुपने का, ख्वाब का, विचार का होता है। जणू मेरे मन में के है? के है तेरे मन में? छुट्टी करने को बुरा कोनी मानती किमे को। चल, तेरी छुट्टी है। कुछ कहूँ? कुछ को। जणू। जणू। अरे राजा हो जा। ठहरो। ठहरो। कौन राजा, किसका राजा, कहाँ का राजा? अब कौन से राजा की बात कर रहे हैं? जणू, जणू, जणू। अपने मन में। मन में। ख्वाब में सोच रहे हो। देखे राजा हो जा। तेरा ओ तेरी। कत्ते मेरा मेरा तेरा हो जा ब्याह। कथन सिंह कुटी पे आ। तेरा मेरा मेरा तेरा हो जा ब्याह। कथन सिंह कुटी पे आ। ओड़े बाजी ओ सिरे धड़ की। अरे, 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 अरे। ए मेरे राजगढ़ मूत्रा लगा गुच्छा पकड़ दे है। उल्लू के पट्ठे? हाँ। एक जादू की बीरबल बना के। हाँ? दिखा के छुपा ली। अरे जादू की थी। हाँ। या तेरे गैल इतनी देर बतलाई जादू की थी। अरे जादू की बनानिया हुंदा नी, मेरे दादा ने दो दूं बना के, बेचारा कुंवारा ही मर गया। उसने क्या किया? क्या गया? क्या बोली? हे! छोड़ दो सवाल, सारे लागे बस काम पे। छोरे, धर दे तो बिंदी, धर दे। अरे! क्या कहा भाई साहब? हाँ। क्या कहेगी? क्या बोली? क्या बोली? अरे उसने कहा तू कौन है? हैं? उसने कहा तू कौन है? ठीक कहा। मैंने कहा हैसियत तेरी। ये भी ठीक है। उसने कहा चाहता है क्या? मैंने कहा सूरत तेरी, खिदमत तेरी। उसने कहा तकता है क्या? हाँ। मैंने कहा सूरत तेरी। वाह। क्या बोली? क्या बोली? उसने कहा जो तू पछताएगा, मैंने कहा किस्मत मेरी। क्या बोली? क्या बोली? चेतन भाई। और मन बस के, मन बस के, मन बस के। हाँ। चेतन, जरा सी असक परी ने मेरा मन मोह लिया। ओ, असक जरा मन बस के परी ने मेरा मन मोह लिया। जरा सी असक परी ने मेरा मन मोह। मन बस के, हाँ। जरा सी असक परी ने मेरा मन मोह लिया। क्या बोली जवाब ना उस्ताद जो? हे! अरे अपने ने, अपने ने ते दुनिया जाने, पता ना पराए मन का। अपने ने ते दुनिया जाने, पता ना पराए मन का। ऐसी, ऐसी जी मैं हार बनूं गर्दन, मेरे ऐसी, ऐसी जी मैं हार बनूं गर्दन। ऐसी, ऐसी जी मैं आवे, हार बनूं गर्दन का। मन तन का भी होश नहीं से। ओ, तन का होश नहीं से। ऐसा मैं दीवाना हो लिया। ओ, मन बस के जरा सी असक परी ने मेरा। शाबाश। और भाई साहब। और क्या बोली? क्या बोली? धर्मवीर बसाई से 100 रुपए से मान सम्मान, धन्यवाद। प्रदीप ढांडा साहब, हरियाणा पुलिस, दिल्ली पुलिस, हमारे अंकल जी, 200 रुपए से मान सम्मान, धन्यवाद। हरिओम वकील साहब, हमारे भाई, काफी ना पहले 100 रुपए से और मान सम्मान, धन्यवाद। बोली व्यापारी, 51 रुपए से मान सम्मान, धन्यवाद, धन्यवाद। हाँ। और क्या बोली? क्या बोली?